नमस्कार प्रणाम। तो हम प्रिंस सिंह और आज आगिल बनी नरहन गांव में और एक बहुत प्यारा मंदिर बन के तैयार हो गई बा। बहुत प्राचीन मंदिर रहा सो देख कितना खूबसूरत लागत मंदिर। देखिए ने और इन्हें सरयू नदी बा और नदी के किनारे मंदिर बनल बा। चलिए कुछ ग्रामीण लोग से बात कर लिया मंदिर के लेके। बाबा ये मंदिर के बारे में थोड़ा उनके बता दी। ये मंदिर 16वीं शताब्दी के बनल है। बाबू कन्हैया सिंह के बनवाल मंदिर हो। कथा हमने के सुनले बा आदमी कि कन्हैया बाबू के आपसी कुछ विवाद में गांव के लोग के संगे फांसी के सजा हो गई। तो पहले कलकत्ता फांसी होते रहे वहाँ के गहनी कलकत्ता। तो पूछल लोग कि मैंने जज पूछल का इच्छा बा अंतिम। वहाँ का बतौनी कि हमारा लोग शंका करे के इच्छा बा। तो जंगल रहे में लेके गई लो। जंगल में गईला के बाद वहाँ का जब पेशाब करे खातिर एथी बन तो आवाज आई रे जा हमारा स्थान बा ते जा लोग शंका मत कर। तो ये पूछले कि रुरा के हई कहनी कि हम आदि शक्ति जगदम्बा हैं। तो बाज जेबे तो हमारा के लिया चलबे अपना कि हाँ। तो वहाँ कहनी कि हाँ लिया चले। 3 बार फांसी के फंदा पर झुलावल गई। तीनों पर फंदा जौन बतन कट गई। एक बार जज कहल जो बढ़िया से फंदा लगावा सन तले एक चटकन भगवती मंगली कुर्सी पर से उलट गई। एक बाद कहते कि एक पर शक्ति बा जजवा कहल जो शक्ति बा कौनो छोड़ दसन। उनका के रिहाई हो गई। रिहाई भइला के बाद जाके स्थान पर कहले कि कहानी माता जी की ठीक बा तू जमुना साधन से हमारा के लिया चलो। तो डोली का हार के बाबू से वहाँ का कन्हैया बाबू व्यवस्था कैनी और वहाँ का या पूर्वी औरत के रूप में प्रकट भईनी और प्रकट होकर डोली में बैठ गई। वजह से अब जो दिन में डोली आई होके यहाँ यही स्थान पर डोली आके रुकल यहाँ रखाइल। एक बाद मंदिर के यही स्थान पर माता जी के निर्माण करलो। मंदिर के निर्माण भइल। आज जब डोली में से उतारे गई लो तो मूर्ति के रूप में वहाँ गाँव में विराजमान रही। अष्टभुजी यहाँ का भगवती हैं। 8 गो भुजा बा। नीचे सवारी में बाघ बा आ एगो अब भैरव जी होकर चाहे जे माने एगो आदमी के भी फोटो बा। 8 गो भुजा बा। यहाँ का कुंवारी देवी हैं। अच्छा यह कहानी बजे स्थापना भइल। आज तक ले वो घड़ी से हमनी का मंदिर के पूजा करते हैं। जहाँ हमनी के सुल्तानपुर के बसिंदा हैं जब पूजा करे खातिर नरहन में आदमी आके बस गई। तो ये कन्हैया बाबू के बनवावल मंदिर हो। यहाँ सब जौन बात राणा खानदान के हो। पूरा गांव भर में राणा खानदान के हवे। आ सब के पूजेला जे माता जी के अपन श्रद्धा से जौन मनसा रखेला तो यहाँ का पूरा करेंगे। अच्छा ये पूजी तो एगो शक्ति पीठ बा यहाँ। ये मंदिर में कहीं भी सीमेंट के दर्शन नहीं है। ये सुर्खी चूना पर जोड़ाई भइल बा। पुरनका कुल ईंटा हवे। वही घड़ी से मंदिर जौन घड़ी से स्थापना भइल अनंत भगवान के स्थापना भइल नारियल पर। वो नारियल आज ले बावे 16वीं शताब्दी के नारियल आज ले बा जौन की हर साल चैत में कुआर में सरसों के तेल लगा के कपड़ा लगा के पूजा हो। आज तक ले आदमी यही के देखत रह गेल। ये कहानी ने जोड़ल ईंटा ते बड़ा निर्मल सिंह के लड़का अंगद सिंह बड़े विदेश में। अंगद सिंह के श्रेय बा कि जितना पैसा बा तो भेज रहल बड़े या उनकर पिताजी हवा निर्मल बाबू ये सब करा मतलब अकेले अपना से लगा के पैसा। हाँ अकेले गाँव के सहयोग नहीं है। अच्छा आगे बनावल हो वहाँ के जे जितना ही होता सौंदर्यीकरण निर्मल के भी है उहे बनवैली। और आगे जगशाला पहले 82 में के उ बनवल खपड़ैला के खपड़ैल के रहे लकड़ी के रहे शुक्रवली वो बिंदा नाम है बिंदा देवी। तो बिंदा देवी के द्वारा जगशाला स्थापित